ज सेव्यमान पावनादि पङ्कजम् व्यालयज्ञसूत्रमिन्दु शेकरं कृपाकरं। नारदादि योगि वृन्द वन्दितम् दिगम्बरम् काशिका पुराधिनाथ काल भैरवं भजे कोमले कोमलै शुभेः तव पूजाम करिष्यामि एक शिवार्पणम् धनपद नम ओं निधन पदाय नम ओर्ध्वाय नम ओम ऊर्धलिंगा जो हिण्याय नो हिण्यलिंगा जं सुवर्णा नम सुवर्णलिंगाय नम ओं दिव्याय नो दिव्यलिंगा नम भवाय नम ओं भवलिंगाय नम ओम शर्वाय नम ओम शर्वलिंगाय नम ओम शिवाय नम ओम शिवलिंगाय नम ओम ज्वलाय नम ओम ज्वलिंगाए नम ओम आत्माय नम ओम आत्मलिंगाय नम ओम परमाय नम ओम परमलिंगा नम ए सोमस्वर्यिंग कुछ पाणीमंत्र पवित्र नानाविधपरिमलपत्रपुष्पाणि परिमल पत्र पुष्पमालिकानि धारयामि भवन्ताः प्रजानान्तन् मे मानाः सेव सङ्कल्पमस्तु जत्प्रज्ञानमोत चेतो ज्योतेरान्तामरे तम् प्रजासो दशमान्नारेत मे मानाह श्री वसं कल्प मस्त जे नैना भोवाना भाव वा चतपारी गृह जय न जे नजस्ताया सता होन्न मे मना श्रीवासन यस्मिन् प्रतिष्ठिता रथनाभाभिः जशुमैश्चित्तमो तम् प्रजानान्तन् मे मनः शैव सङ्कल्पमस्तु शोघा रथे रसवा नैव जन्म्यान्ने नीयते देशोभिर्वाजेन एव प्रातिष्ठन् जालारन् जाष्ठन् तन्नमे मानाः शिवा सङ्कल्पमस्तु हरे ॐ सहस्रशे घनायकम् विशाल कीर्तिदायकम् काशीवासि लोक पुण्यपापशोधकम् विभुम् नीतिमार्ग कोविदम् पुरातनम् जगत्पतिम् काशिका पुराधिनाथ कालभैरवम् भजे कालभैरवाष्टकम् पठन्ति ये मनोहरम् क्तिसाधकम् विचित्र पुण्यवर्धनम् शोकमोहलोभदैन्यकोपतापनाशनम् ते प्रयान्ति काल भैरवाङ्घ्रि सन्निधिं ध्रुवम् काशिका पुराधिनाथ काल भजे